दर्शनं दर्शयामि नीराजनानन्तरं शुद्ध आचमनं समर्पयामि अथ नमस्करोमि हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर सुब्रह्मण्य भगवान की जय अथ मंत्रपुष्पं राजाधिराजाय प्रसख्य साहिने नमः वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणादधातो कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम तद्ब्रह्मा ओम तद्वायुः ओम तदात्मा ओम तत्सत्यं ओम तत्सर्वं ओम तत्परो नमः अंधश्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वं इन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं तदापो ज्योतिरसामृतं ब्रह्म भूर्भुवस्य वरो अथैतं विष्णवे चरण्यर्भवति यज्ञो वै विष्णुः यज्ञ एवान्ततः प्रतिष्ठति सोऽत्र जुहोति विष्णवे स्वाहा यज्ञाय स्वाहा प्रतिष्ठायै स्वाहेति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे रुद्रपत्न्यै च धीमहि तन्नो गौरीः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् श्रीवल्लीदेवसेना समेत सुब्रह्मण्येश्वर स्वामिने नमो नमः विदोक्तदिव्य सुवर्णमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि मनसा आत्मप्रदक्षिणनमस्कारं करिष्ये यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि वर्णश्चिन्न प्रदक्षिणपदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मपापसम्भवा त्राहिमां कृपया देवा शरणागतवत्सला अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारणे भवेन रक्ष रक्ष सुब्रह्मण्येश्वर स्वामिने नमो नमः आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि पुनः पूजाख्यं कर्म करिष्ये चत्रमाच्छादयामि चामरं विजयामि मृत्युं दर्शयामि गीतं श्रावयामि वाद्यङ्घोषयामि आन्दोलकान्नारोहयामि अश्वान्नारोहयामि गजान्नारोहयामि मूषिकान्नारोहयामि मयूरथमावाहयामि समस्तराजोपचार भक्तोपचार हिक्तोपचार हस्त्रोपचार सर्वोपचार पूजां समर्पयामि यस्य स्मृत्यादनामोक्त्या तव पूजा क्रियादिषु ज्ञानं सम्पूर्णतां यादि सद्यो वन्दे परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वर यत्पूजितं या देवा परिपूर्णं तदस्तु ते अनेन प्रातःकालसमये यथाशक्ति ध्यानावाहनादि सर्वोपचाराभिषेकार्चनपूजयेन भगवान् सर्वात्मकासनं श्री वल्लीदेवसेना समेत सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवतार्पणमस्तु सुप्रीता सुप्रसन्ना व्रता भवन्तु अद्य पूर्वोक्ते मङ्गलविषयसर्वशिष्टायां शुभदौ पूर्वसङ्कल्पप्रकारेण सर्वेषां भक्तजनानां सम्पूर्ण आयुष्याभिआयुरारोग्याभैश्वर्याभिवृद्ध्यर्थं व्याधिचोरदुर्भिक्षादिवृष्टानावृष्टि सर्वदुर्दोषपरिहारद्वारा सर्वकार्येषु राजद्वारे राजमुखे सर्वदा दिग्विजयाभिवृद्धिरस्ति भवन्तः श्रीमन्तो महान्तो अनुगृह्णन्तु तथास्तु सर्वेषां भक्तजनानां सम्पूर्णदेहसम्बन्धित सर्वरुग्मतबाधानिवारणासिद्ध्यर्थं कालसर्पदोषनिवारणासिद्ध्यर्थं कुजदोषनिवारणासिद्ध्यर्थं यजमानस्य कुमारस्य कुमार्त्याः सकलविद्यापारङ्गतासिद्ध्यर्थम् उन्नतोद्योग स्थिरनिवासविवाहयोग्यता सत्सन्तान सौभाग्याभिवृद्धिरस्ति भवन्तः श्रीमन्तो महान्तो अनुगृह्णन्तु तथास्तु सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 सत्यः सन्तु यजमानस्य कामाः रोचनो रोचमानः शोभमानः कल्याणः सर्वं श्री वल्लीदेवसेना समेत सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवता सुवर्णपादारविन्दार्पितमस्तु।